रोशनी, नया जमाना आवेगा। और जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। नया रंग और नई रोशनी, लोगो नया जमाना आवेगा। जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। ओहो। हाँ गुरु जी। बहुत अच्छे। जियो। क्या बात है। हाँ। नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा। जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। पहली कली के माध्यम से देखिए, कवि महोदय ने बताया है, जो आदर मान सम्मान होया करता था रिश्ते नातों का, किसे की बुआ बाहण आ जाती, अपनी तो बहुत दूर की बात है, पड़ोसिया की भी आ जाती, जब भी न्यू सोचा करते म्हारे घर में आ रही है। अरे आज का टाइम तो अंकल जी इतना बदल रहा है, अपनी की तो दूर की बात, जे पड़ोसिया की न्यू दिखेगी ना, कहाँ बाहण बेटी आ रही है, गाल में लुक जाएंगे। घर में बड़ कै न गाल में खड़्या भी होगा तो न्यू लुक जा, कदे 10 का नोट काढ कै ना देणा पड़ जा। पहली नंबर पे सुनिए, रिश्तों की आदर मान जो सम्मान है वो रहा नहीं है। जो कदर होया करती थी, बड़ों बड़ों की आंखों की जो शर्म होया करती, वो शर्म नहीं रह रही। क्या लिखा है बोला? शाबाश। ओए, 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 आहा, ओए। बोल्या मात पिता और आहा। बुआ भाण का। मात पिता और बुआ भाण का। आदर मान रहे कोन्या। मदिरा नशा मांस का खाणा, मदिरा नशा मांस का खाणा। शुद्ध जलपान रहे कोन्या। वेद शास्त्र रामायण गीता आहा। का भी ज्ञान रहे कोन्या। गौ गोमती गायत्री का लोगो नाम निशान रहे कोन्या। गौ गोमती गायत्री का नाम निशान रहे कोन्या। ब्राह्मण विद्वान रहे कोन्या रे। रे कोन्या। जो रसद यो ज्ञान सिखावेगा। ये जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। देखिए, लोग कहते हैं कि पाप जितने भी कर रखे हैं, गंगा जी में जाकर डुबकी मारो, सारे पाप खत्म हो जाएंगे। ये सच्चाई है? नहीं है। हाँ, नहीं है। जितने भी पाप कर रखे हैं, निरे अकरणिए हांडे हैं। एक दिन में ना बेरा 20-20 मार दे, 50-50 मार दे, हो गया पाप का कल्याण। गंगा जी में पड़े रहेंगे, गंगा जी में तो पड़े पड़े करे जाएंगे। पाप तो इंसान के कर्म करने से कटते हैं आंटी जी। जैसा इंसान कर्म करेगा, वैसा उसको भोगना पड़ेगा। आज अगर न्यू सोचेंगे, रणधीरे की बहू का तो न्यू हो जा, हे भगवान, उसने तो ठा ले, अगले दिन तो म्हारा खुद का नहीं बेरा पाटेगा, म्हारी गेल्या राम ने के कर दिया। किसी का बुरा नहीं सोचना चाहिए। और देखे, पाप कटते हैं इंसान के क्या करने से कटते हैं। क्या लिखा है दूसरे नंबर पे? शाबाश, क्या बात है जी। आहा, बहुत अच्छे, गजब। बोल्या वरण बहेंगे, आहा, चारों छतरी। वरण बहेंगे चारों छतरी। सूत्र विप्र पाणिये, चारों वर्ण बराबर रहेंगे, ओ धन की गेल जाणिए, धर्म करणिए मारेंगे कलुए, ओ जीवे जहर खाणिए। ऊता के ऊत, ऊता के ऊत कवावेंगे श्री गंगा बीच नहाणिए। ऊता के ऊत कवावेंगे श्री गंगा बीच नहाणिए। ए रे गंगा की प्रथा में लोगो, गंगा की प्रथा में लोगो, हाय कुण फिर वापस आवेगा? रे जती सती सतवादी माणस नाटो हेत पावे। रे जती सती सतवादी माणस नाटो हेत पावेगा। के साली का याराना, के साढू रिश्तेदार की जा। हाँ। सच्चाई यही है। आगे आने वाले समय में देखिए, इज्जत बच रही है तुम्हारे हरियाणे में के राजस्थान के नहीं पावेगी। घूंघट की अगर मर्यादा पावेगी तो आड़े ताई की, हरियाणे में या राजस्थान में पावेगी। या सच्चाई है। गुड़गांव में कानी, दिल्ली कानी तो इतने निकर पहन के हांडे छोरी, जींस पहरेगी वे आड़े तक कटी कटी। न्यू कहेगी फैशन है अंकल जी, पापा जी फैशन, आपको नहीं पता। सत्य है। हाँ, देखिए, भाण भाई का पवित्र रिश्ता होता है। आगे आने वाले समय में कुछ लोगों ने ऐसे ऐसे रिश्तों को भी लानत दे रखी है। कैसे कैसे रिश्तों को दे रखी है, इसी इसी रिश्ता तो दे रखी है। गुरुजी। बोल्या भाई पासी बहन बैठेगी। रे भाई पासी बहन बैठेगी। साली रोटी रे पोवेगी। बहू दरोगा, बहू दरोगा या हुक्म चलावे, ए सासू बर्तन धोवेगी। पति न छोड़ के, आहा। पति न छोड़ के के? बीर भाग जा, ओ नया ठिकाना टोवेगी। टोवेगी। असली हद तो आड़ै होगी दादा। कड़ै? कड़ै? न्यू कहेगा, "रामकुमार का पोता कुण सा सै?" हाय। 10 छोर्यां नै देखेगा जब एक पिछाण जागा। दादा पोते का, दादा पोते का खून मिले ना ताई, इतनी सी हद होएगी। दादा पोते का खून मिले ना, इतनी सी हद होएगी। और नकली पोत चढ़े घर घर में। नकली पोत चढ़े घर घर में। यो रे असल बीज मिट जावेगा। और सती सती सतवादी माणस ना तो हेत पावेगा। और सती सती सतवादी माणस ना तो हेत पावेगा। देखिए, आखिरी कली में दादा ने तोड़ कर रख्या है। रागणी थोड़ी सी भी समझ में आ रही हो तो एक बार ताली बजा के बता दो कि हाँ, समझ में आ रही हो। अगर ताली बजाती हाण हाथ दुखै तो नू ना डलाए जो, मेरे नू समझ में आ जाएगा कि हाँ, समझ में आ रही है। मेरे बोल समझ में आ रहे हैं, रागणी समझ में आ रही है। देखिए, आगे आने वाले समय में ये तो मैं धन्यवाद करती हूँ जो अपने हरियाणा में गाम गाम में गौशालाएं खुली हुई है। दिल्ली में न्यूए हांडैं खत्ता में मुंह मारती गौ माता। गौ माता की रोटी किस किस के घर में लिकड़्या करे, एक बार हाथ ठा के बताओगे जी? एक, दो, तीन, एक बार ताली बजा दो, एक बार अपने नाम की जोरदार ताली बजा दो। ऐसे महान घर भी हैं, ऐसी महान मूर्तियां बैठी हैं जिनके आज हम भी दर्शन कर पा रहे हैं। कि 96 करोड़ कभी कहते थे भारत में गिनती म्हारी। अच्छा। आज करोड़ 6 बाकी रहगी, 90 करोड़ गई मारी। 3 करोड़ ना दूध दे सकै, लंगड़ी लुल्ली और हारी। आध करोड़ गौ रानी फिरती जंगलों में रहती न्यारी। 2.5 करोड़ बची आखिर में रोज मरती 4000। सुणो रे गौ माता न्यू रो के बोली, मेरी विनती कृष्ण मुरार। मुरार सुणो। आप लोगों का तहे दिल से धन्यवाद करती हूँ जो गौ माता की पहली रोटी आप लोग निकालते हो। प्लीज हाथ जुड़वा लो महाराज जी, प्लीज मान जाओ। आइए आखिरी नंबर पे देखिए, ये कविता, ये जो कविताई कर रखी है दादा पंडित कवि लख्मी चंद जी ने। भाई, इसा टेम भी आवेगा, यो माणस खड़्या लखावेगा। अच्छा। इसा टेम भी आवेगा, यो माणस खड़्या लखावेगा। 2.5 साल का बाळक गंदे गंदे गाणे गावेगा। 16 साल की छोरी भी अंग्रेजी बियर खाचेंगी। 16-16 साल की छोरी भी अंग्रेजी बियर खाचेंगी। अंकल जी, चाळा तो जब पाटेगा जब पी के लुगाई नाचेंगी। देखिए आखिरी बात में पंडित जी ने क्या लिखा बोला? कैसी? बोल्या गौ ब्राह्मण साधु की सेवा। रे गौ ब्राह्मण साधु की सेवा। सब ते कम हो जागी। दारू सुल्फा, दारू सुल्फा पीवणिया की, ओ सब में गम हो जागी। इब ते मर्द खसम बण रे फिर बीर खसम हो जागी। सिगरेट बीड़ी, सिगरेट बीड़ी चाय पीण की लोगो आम रस्म हो जाएगी। चाय, सिगरेट, बीड़ी, चाय पीवण की आम रस्म हो जाएगी। श्री लख्मीचंद के जाए पाछे, लख्मीचंद के जाए पाछे, हाय कुण फिर राज बतावेगा। जति सती सतवादी माणस टाटो हे तपावेगा। जति सती सतवादी माणस टाटो हे तपावेगा।